सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। बिहार विधानसभा के अंतिम चरण के चुनाव कल 7 नवंबर के होयत। इधर काउंटिंग के भी सब जगह पुरजोर तैयारी चल रहा है। पूर्णिया के धमदाहा में मुख्यमंत्री नीतीश कुमार कहलका ई हमर अंतिम चुनाव है। चिराग पासवान अलगे राग अलाप रहलन है। ऊ कह रहलन है कि बिहार में भाजपा लोजपा के सरकार बनत और ऊ सरकार में उप मुख्यमंत्री रहता। आज से अशोक चौधरी और नीरज कुमार मंत्री न रहता। दिल्ली, बंगाल और मध्य प्रदेश में दिवाली के मौका पर लेकिन पटाखा न छोड़ पौता। पंजाब में कोयला के कमी के चलते ब्लैक आउट के खतरा बनल है। पावर प्लांट हो सका है बंद। गृह मंत्री अमित शाह पश्चिम बंगाल के दौरा पर हथन। दावा कर रहलन है कि बंगाल में 2/3 बहुमत भाजपा के मिला। लालू यादव के जमानत पर सुनवाई आज हो रहा है। जब उनका जमानत मिल गया तो हो सका है जेल से उनका रिहाई। छठ के बाद बिहार में खोलल जा सका है प्राथमिक स्कूल। बिहार में सिपाही लेल शारीरिक दक्षता परीक्षा 27 तारीख से आयोजित करल जाए। अर्नब गोस्वामी के गिरफ्तारी के विरोध में देश भर में हो रहा है विरोध। कितने जगह पर मुख्यमंत्री उद्धव ठाकरे के पुतला फूकल जा रहा है। भागलपुर नवगछिया में गंगा में नाव पलटे से एक आदमी के मौत हो गए, तब 70 से बेसी आदमी लापता हथर। अमेरिका में राष्ट्रपति कौन बनतन, ई बात पर अभी पेच अटकल है। कुछ दिन आओ इंतजार करे पड़ सका है। ट्रंप कोर्ट भी जा सका था। करतारपुर साहिब के प्रबंधन पाकिस्तानी सरकार गैर सिख के सौंपलक है। भारत एक विरोध कैलक है और पाकिस्तान सरकार से कहलक है कि करतारपुर प्रबंधन फिर से सिख के सौंपल जाए। 100 करोड़ के लागत से गया जी में बनावल जा रहा है रेल के मेमू सेट। रेल जीएम लेलन एक जायजा। गया शहर में लगातार हो रहा है बाइक के चोरी। कल भी 4 गो बाइक चोरी हो गए। डुमरिया से एगो बाइक चोर के पकड़ल गए है। खुजली वाला केमिकल डाल के बाइक सवार गिरोह के आदमी 1.5 लाख रुपया एगो आदमी से गया शहर में छीन लेला। और अब कुछ खेल के समाचार। आईपीएल में मुंबई इंडियंस दिल्ली कैपिटल के 57 रन से हरा के फाइनल में अपन जगह बना लेलक। दिल्ली भी अभी एगो और मौका है फाइनल में जाए के। महिला आईपीएल में वेलोसिटी के 47 रन पर समेट के ट्रेल ब्लेजर्स 9 विकेट से जीतलक मैच। लियोनेल मेसी के 150वां यूरोपियन मैच में गोल से जीतल बार्सिलोना। राफेल नाडाल 1000वां मैच जीते वाला दुनिया के चौथा खिलाड़ी बन गए। जहां तक मौसम के सवाल है, एक बैग ठंडा बढ़ल जा रहा है। गया जी के ठंडा 10 डिग्री सेंटीग्रेड से थोड़ ऊपर है। ई बरस बेसी ठंडा पड़े के उम्मीद है। और अपने सभे से निहोरा, कोरोना से बचे ले नाक और मुंह पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते, बाहरा से अला पर हाथ साबुन से धोते और चली चली एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।